मेरे चले बातचीत जब बन गए निकले सब। तेरे लिए दिन भर मैं चौकी में बैठी थी, इतना सब कुछ हो रहा था फिर पर मैं। राजा मोर सोना मोर हिंदे है कहानी गा। संगवारी हो, छत्तीसगढ़ के माटी से निकले एक ऐसी आवाज, जेन ह न सिर्फ दिल ल छुअत हे, बल्कि हर प्लेटफॉर्म में धड़कत हे। नाम हे रानी मोर जान मोर, जेमा आवाज दे संगवारी हो कंचन जोशी, शिवान शुक्ला अउ रिजवान रिजवी ह। संगवारी हो, एक ऐसे कहानी जहाँ पे प्यार भी हे अउ स्वैग भी हे, अउ वो लड़का के कहानी जो अपन रानी के लिए जान भी दे सकत हे। ये गाना के बीट छत्तीसगढ़ के जमीन से निकले हुए हे अउ एकर लिरिक्स एकदम दिल ला छुअत हे। तो संगवारी हो, मिलियंस में व्यू ऐसे ही नहीं आए हे, हर लाइन में एक कहानी हे अउ हर बीट में लोगन मन के रील्स बनत हे। नाच वाले झूमी मेरे को छुट्टी के दिन बोलता पन्नू जाते घूमने को, मिरर में आ गए ले डिस्को ढूंढने को, सुन के अनसुना करता था, नहीं आता सुनने को, घात किया मेरे साथ वाले ने, छोड़ डाला मैंने, करा तूने गान चले, मत कर मेरे साथ एड़े चले, बातचीत जब बन गए निकले सब। तेरे लिए दिन भर मैं चौकी में बैठी थी, इतना सब कुछ हो रहा था फिर पर मैं सह रही थी, तेरे लिए दूसरे को भाव पर नहीं देती थी, बहुत कुछ किया भिखारी नहीं गिनती, तेरे लिए रोज इतना खाती मैं ताने, दूसरे लड़के जैसे देती नहीं बहाने, एरिया के बच्चे भी बन गए ले शाने, ए बन गए ले शाने, प्यार ज्यादा किया इसलिए आया तेरे को माज, फर्स्ट मीट का दिन मेरे को याद भी है आज, गुस्से के मारे पे फोड़ दिया था बॉटल, याद है उस दिन सर मेरे घुस गए थे कांच, नशा पानी करके ये लोग होते हैं फास्ट, याद आता मेरे को मैं भूलूं कैसा पास्ट, शादी तो, अरे शादी तो, शादी तो फिक्स थी ना, सेम भी थी कास्ट। तो संगवारी हो, ये गाना सिर्फ एक गाना ही नहीं, छत्तीसगढ़िया टैलेंट के जवाब हरे, जो सोचथे कि गांव में रैप सॉन्ग नहीं बन सके। तो संगवारी हो, ये गाना के खास बात ये हे कि इकर अंदाज एकदम देसी हे अउ स्टाइल एकदम इंटरनेशनल वाला। तो संगवारी हो, अगर आप मन भी रानी मोर जान मोर गाना नहीं सुने हो, तो यूट्यूब में जाके SKS creation channel में जरूर देखव।